तरह के गप मन फुराइए। अही कड़ी में बता दी कि एगो 4 वर्ष के छौड़ा अपना पप्पा के वर्जित करके कि पप्पा यो हमरा पब्लिक स्कूल में नाम लिखा दियो। एगो 4 वर्ष के छौड़ा अपना पप्पा के वर्जित करके कि पप्पा यो हमरा पब्लिक स्कूल में नाम लिखा दियो। पप्पो सोचलखिन एक कहिटा त बेटा है, एकरा नहीं लिखाब त केकरा लिखाब। पप्पा झट मर गेलखिन, पब्लिक स्कूल में नाम लिखा देलखिन। वो बउआ स्कूल से 5-6 दिन के बाद पढ़ के चल अबैत पप्पा के नजर पड़ले बउआ पर। पप्पा देख के दंग रह गेलखिन। कियाक तो बउआ इंग्लिशिया ड्रेस स्कूल ड्रेस में तै पर से भाई कही कि स्कूल में किछ दिया नहीं दिया 6-7 किलो का गदा गला में लटकबा वाला जरूरे दै छै, जेकरा हम हटाई कहै छियै। उ छौड़ा 6-7 किलो का गदा गला में लटकौने, 9-10 किलो का बेल्ट कसने, 12-14 किलो का जूता पैर में ठूसने, 17-18 किलो का बस्ता पीठी पर लटकौने। छौड़ा जे चले तो छौड़ा के दे लच करैत पप्पा के नजर पड़ले बउआ पर। पप्पा कहलखिन बउआ इम्हर सुन 6-7 दिन स्कूल में पढ़ले, कनियो तेज भेले कि नहीं। छौड़ा कहे पप्पा आब तो हमें देख तेज भ गेलियो ने, जे मैथमेटिक्स में तोरा जे सवाल पूछबा नहीं हेतो। पप्पा कहलखिन तो 4 वर्ष के छौड़ा हमरा से सवाल पूछबा नहीं हैत। छौड़ा कहलके पप्पा नहीं हैत, बुड़बक बन जाब। पप्पा कहलखिन जल्दी पूछ ले तो सगर दे हेत तार देबो। छौड़ा कहलके नहीं मानब त लियो। 12टा केला रहे, एगो हाथी रहे। 12टा केला रहे, एगो हाथी रहे। उ हाथी 11टा केला खा लेलके, एगो नहीं खेलके किया। सवाल पप्पा का माथा के ऊपर तने बाउंस कर गेले, नहीं बुझ पेलखिन। पप्पा कहलखिन बउआ ई सवाल हमरा सुनने हेतौ तो है कह। छौड़ा कहलके 12टा केला रही ने, एगो हाथी रही ने, 11टा केला एहि दुआरे सो खेलके कि 11 गो केला असली रहे, एगो केला प्लास्टिक के रहे, ताई नहीं खेलके। पप्पा सोचलखिन कनिए दिमाग लगेबाक गप छले। कहलखिन नहीं सवाल अकबाई नहीं हेतौ दोसर पूछ। छौड़ा कहलके फेर एहने पूछ देब नहीं हैत, बुड़बक बन जाब। पप्पा कहलखिन जल्दी पूछ। छौड़ा कहलके फेर 12टा केला रहे, एगो हाथी रहे। फेर 12टा केला रहे, एगो हाथी रहे। एहि बेर उ हाथी 1टा केला नहीं खेलके किया। पप्पा कहलखिन 12 केला प्लास्टिक के हेतै तै नहीं खेलके। छौड़ा कहै छै भाग उसको 12 गो केला रही ना, एहि बेर 12 केला असलिए रहे, एहि बेर हाथीए प्लास्टिक के रहे तै नहीं खेलके। भाई की कही पप्पा के मन बड़ गदगद, हमर बेटा पब्लिक स्कूल में पढ़ रहल है, पाई सार्थक जा रहल है। पप्पा हेतेटा ललका फुटबॉल सहुड़िया दुर्गा पूजा मेला में खरीद देलखिन। छौड़ा होते ये से गुड़ बैठ ढीस ढास करे त आंगन ल गेल। आंगन में एक बाल्टी पानी राखल, छौड़ा जे गेंद मारल के सगर अंगना पानी उझला गेल। सगर अंगना थालम थाल भ गेलै। चहने छौड़ा दोसर का लैत गेंद में मारल के गेंद उछल के थाल में चढ़ गेलै। छौड़ा गेले गेंद उठेबाक लेल। हुनकर मम्मी काज सो देखैत कहलखिन बउआ ए गेंद के नहीं उठा। सगर गेंद में थाल लग गेले, ये थाल सगर गेंद में कीटाणु लग गेले, कीटाणु। अबै छै काली पूजा मेला देखो जेबो ने, तोरा ला हेतेटा ललका फुटबॉल खरीद के नेने एबो। छौड़ा पब्लिक स्कूल में पढ़ वाला संतोष केलक। भाई की कही किछुए कालक बाद हुनकर भुसकोलो पप्पा ओनो से चल अबैत। आ की कही भाई पप्पा के तो जी प्राण उड़ल कि होने हो छौड़ा ये अपना माँ को नहीं कही देने हुआ जो पप्पा से सवाल पूछलिए नहीं भेले। किया तो भाई कही दुनिया में किनको केकरो से डर हुआ नहीं हुआ, लेकिन अपन अपन घर वाली से सबका डर हो। तो कही भाई कि अंग्रेज कोनो बुड़बक नहीं चलिए, अंग्रेज कोनो बुड़बक नहीं चले जब पत्नी का इंग्लिश में वाइफ कहल कि किछु औरो कैसे कह चली। वाइफ के तो मतलब हो WIFE वाइफ विदाउट इन्फॉर्मेशन फाइटिंग इरिटाइट। भाई की कही पप्पा का जी प्राण उड़ल चले छथिन, नीचा तकै छथिन, ऊपर पैर पड़ले थाल में पिछड़ के खसि पड़लखिन। बउआ के मम्मी गेलखिन बड़ माया से उठेबाक लेल। जे कहू 10 दिन खातिर त दिल्ली से आयल छलखिन, सेहो खसि पड़लखिन, कतेक चोट लागल। बउआ के मम्मी गेलखिन बड़ माया से उठेबाक लेल। आइ काल्हि कलयुगा धिया पुता सब कंप्यूटराइजे होइ छै। छौड़ा काज से देखैत कहलखिन मम्मी ए पप्पा के नहीं उठा। पप्पा के सगर देह में थाल लग गेलै, ये थाल सगर देह में कीटाणु लग गेलै, कीटाणु। अबै छै काली पूजा हमहू मेला देखऽ जेबो ने, तोरा ला हेते त लमका पप्पा खरीद के नेने एबो।